भजन। हा। अरे वा, भजन। हा। लोणी। वा, वा। सुखदेव महाराज काई केरो छ, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण। शाबास। मार काई घरेर जारो छ। हा। बाईज मोठ छ कच, बाईज मोठ छ कच। दादानी मन होंगळी गिंगळी छक झेन केर मालम परवडी नी। हा। बाई बाई करता हिंडी जी। हा, तार हातेम काई छेनी कच। काई? तार हातेम काई छेनी कच। हा। वरच हातेम छ। हा, से वरच कंच। खरंच वात छ। हा, मार भाई कन काई छेनी काई। रावणी, वरकन काईच छेनी। हा। पण लढाई केती खावच ऊ का कोनी केरी। म्हणजे? हा, लढाई जर वेगी दोय जणार तो कुट केती खावच। बीरू? हा। तो धणी छ, तांडरी छ? तारो सत्यानाश जा तारो तो। म्हणजे? मग ला वन कीस तू, मग बरं लांब छोड दिनो पडा तू। बीरू? हा। तो तांडरी छ, धणी छ? मन? हा? मन तांडरी छ महाराज। काय? तांडरी छ मन महाराज। हसो मत। हा, हा। कोई हसेर छेनी। हा, हसोई मत अन धासोई मत। अन मन देखोई मत, आंकी मिचलो। हा। तांडरी छ? हा। बराबर छ नी? वा। तो धणी छेनी? जना केदनो नी महाराज रे। काई? अहो, भेनोईन केला नी। हा। तो धणी छ काई? पस तार तांडरीन धणी कतरा? बराबर लानी रे, पकडनी रे। अरे वन पकडन ला रे। अरे काई वेंडे छोरे तर। काई? मार तांडरी। धणी कतरा? मार तांडरी कतरा कशी रे, धणी जरी यांनी पिसो। धणी छ। काई छ? अरे मग एकलोच धणी छूं रे वरो। गलत। हा? हा, आता खरेच वात। म्हणजे काय को तू? बात भर धणी कर मेली ना तू ज्ञान शिकायन चाली। हाव काय? म्हणजे? हा, कतराच? कतरा धणी छ? तुला मालूम छी काय? अरे, पण विचारोच तो ना, कतरा छ कनी? तू कशान छी? हा, तरी मार हुन्या एकच दिकारोच, मग एकलो वाग्या। ढेमसा चुकच मग ढेमसा। ढेमसा बाबा आराधी कसो कस बाबा। हा। ए, हे। बाबा। बाबा। काय मार भोजाई रे बापू। जत्रा नायवाळ दिकारीस म्हणवो। जत्रा नायवाळ दिकारीस। हाव नी। कारण संत केन चाले बिरो। हा। मग कोणी केरो? वागालो बाये नम। भले भले बिया। बोल, बोल, बोल। मार दे। हा, ए, हा। तारा गडा गडा बी बदल होई रे। वा भाई वा। भले भले बिया दादा रे। हा, हा, हा। ए, हा। मारे बना होडो भरनाय। बोल, बोल, बोल। तार गड गड बी बदल होई रे। खोटो कोनी केरो, तमेन लबड़ी सबड़ी बात वाटी है। हा। मार वास्ता मार याडी बाप काई किदेच, मार याडी बापेन मालम। हा। कतरा नवस कबुलीच मार वास्ता। वा, वा, वा। मार याडी कतरा नवस कबुलीच। हाव नी। मांगी ताडी। नवशेती मांगी। नवशेती। हा। भाटान देव कबुली। भाटान देव कबुली, भाटान। हा, देख रे भगवान। देख भगवान। हा, कसं ये देस। कसं? केई देईनी भडाई माटी। हा, आंधळो द, खुळो द, लंगडो द, बेरो द, पण असो नाच्या मत द। हानू करन किता आडी। म्हणजे मग नाच्याच। काय महाराज, हुबी बाई सुका गिरे वो, मुंडे फेस कोनी नावळ रो रे, तरी तू छोड रो कोनी भडा। वो कच हा मोठी छा, मोठी छा, तो माते मी जो मोठी हेनी महाराज, माते मी जो मोठी हेनी। हिरो, खोटो कोनी केरो? हा, खूपच खरो कीचर तू। खोटो केयचे नी। मर जा वो पोळी करान खावाळी। हा, खरोच। म्हणजे? हा, तर तो मरेर वाट देखरी छो। याडीरी सोगन, तू आज काई मरगो नी, वो आते जान बकराच काटनाकस। बाळोच नी होत राहून तुला। वो डबल तार सोबत आईनी आप। आईनी। आड़ो कोनी? हा, हा। शोले पिक्चर देखे? हा। बेटा सो जा, न तो गबर आ जाएगा। अब हानो कोनी रे। वो चेंज करना को। हा, लीला संगीता गपचप रे जा, न तो कन्या आ जाएगा। वाह। आपण छा। छा। मस्त रो। हा। अमाई भलाई छ। वा, वा। प्रेमेती बोलन चल जावा। हा। लास्ट लास्ट छ। लोक भांडरे छ। हा। मुंडे मावजू। वा। मन भांड दिने तरी मन काय वाटी नी। पण सुखदेव बापू, लीलाबाईन जर भांड दिने तम, तो उंदून खराब वाटस। वा, वा। मन तम कुठेही नाके। हा। तरी मै केदो जो घर गाडी स्लिप मार दिनी, मग पडगो। वा। हा। हाव नी। म्हणून मत बोलो। का हा? मन दुखच। मन दुखच। मन भीक माग्या केद। हा। मन काही केद। वा। चालच। आता ती पिसाले वताणू जारीच मन भीक माग्या केद चल्या। हा। पण होटो कसं सरके रे? हा। अंग ती दांडोली ते जना कसं होटो सरकी? वा। लोक हुशार छ। हा। लोकून काही केर काम छेनी। का हुशार छ केरोच बिरो? हा, आजी कीनी महाराज। काही? तू बाई छी क मनक्या कळेनी रे। हा। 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 बाई छी क मनक्या कळेनी रे। वा, वा। वात करच। हा। म निमे मनक्या छु, निमे बाई छु। शाबास। निमे मनक्या छु। मनक्या छु, निमे बाई छु। हा। म अर्धांगी छु महाराज, अर्धांगी। शाबास। म अर्धांगी छु। वो बाई छ, मनक्या छ, वरोन मालम। हा। मारकन जो मन ठीक छ बाबू, तार तू तारकन रे गाड। या, हा। का मन वसो जमेनी करतानी साधू संत केने एकदा माही पेर लिदो तो। वो विष्णु केरी छे नी वो मना, भस्म्या वास्ता। पेरो करतानी, बाई छी क मनक्या, म वसो टेन्शन मत ले, म काही छी मार मन मालम, उजी संत केन चले गे। काय? का? भजन अंगले जायेर छ। महाराज, त्रिकुटेम जायेर छ, त्रिकुटेम, त्रिकुटेम एक स्वर्ग महाराज। मग कोनी केरो, संत कच? काय केरो? संत प्रमाण दिने होता। एकी स्वर्ग दाई डोंगर गेला वलांडून, एक गुरसा दोन पक्षी पाहिले त्यान, नाही लावला बाण भातोडा, शिकार केली पार ध्यान। आये शिकारी वास्ता बेठेच। वा। भजनेर हासी मजाक पण। महाराज भांडरो तो आबाल तो। पण 21 स्वर्ग, पण 21 स्वर्ग जायेर बाद मा से केरे ते महाराज, पिंडी माईच केरे ते नी, केला गे नी, गलत। पिंड में रहता तो पकड़ लेता कोई, ब्रह्मांड में रहता तो मरता नहीं कोई, पिंड ब्रह्मांड से न्यारा उसे पाया नहीं कोई। वाह। अंड, पिंड, ब्रह्मांड है नकली, असली बात बताओ। चलो आगे। वाह। चाले हाय बोलेन ताणी। हा। काई कजू? काय? लुगड्याच नावानं काय? हा। काय केला यो? बाईच्या नादान। बाईच नादान? हा, सार लुगड्यात गमावलं। लुगड्यात गमावलं। हा। गमाई सरीको छु काई मग? हा, पण शिकार करणू लागत आहे। हा। शिकार करेर बाद मग हे टांडेवाळ्यान जरा जरा दे जावा। आणि चले जावा। तर तमेन चाईनी शिकारी। चावच। चावच। हा। कळरोच के ना? हा। हा। कारण संत केन चले बिरो। काय? मग कोनी केरो? हा। हा? हा। गुरु ज्ञानी रे। मारो हरी रे, पाणी माई। पर पड जाय भेन तर। पीरू। हा। संत केन जलम कोनी केरो। वाह। नीर समुद्रेमा। ओ भाई। बोल, बोल, बोल। महाराज, नीर समुद्र म्हणजे काई? हा। नीर समुद्र म्हणजे आखी, आखी, आखी। हा बा। आखी दोन। हा। मारो हरी रे। पण नीर समुद्र म्हणजे पीरू। वाह। आकी। शाबास। ये आकी माई चालू छ, करतानी साधु संत केन चलेगे, हा। केन जायेर बादमा, आचे विचार छ, केन ताणी जारे छ, से ज्ञानी छ, कोई अज्ञानी छेनी। हा। हा, जे जेन कळच, जे जेन कळच, ओतरा ओतरा केगे। ओतरा ओतरा केगे। केगे। ज्यादा हुआ तो, हा, देते जाओ, हा, कमी हो तो लेते जाओ। शाबास। आपणो कारभार छ। दुसरो विषय महाराज, मन जत्रा आवच ओतराच बोलू छु। हा। म तारीख लेता अंगाडी केला होतो। हा। महाराज, मन जत्रा आवच ओतरा बोलू छु, मन काही लोकू पुरता आयेनी। हा, हा, हा। म स्वतः पुरता देखू छु म। वाह। महाराज, का आपणेती भजनेती कोई सदरेनी, खरं वात पूछो, आपणेती कोई सदरेनी, हा। म काही केनी सदारू नी। हा, बराबर महाराज। कतराई जर के, हा। हा महाराज, पाच मनक्या सदारो, पाची एंट्री पिलेन मरगे, काही करे वाळूच पछ। औषध पीन मरगे, बंद कर दिनो सदारे। वाह, वाह। हा, सदररे कोनी, करतानी हमार सुखदेव महाराज, लीलाबाई, आचे तरेत गायन किदे, भाई भेनेर मस्त बोल जावा केला, अन चल जावा। वाह। मस्त बोले बिचारे, भाई भेनेर बोल जा, राजा रावण, राजा रावण, भाई कसो रेणो, भाई कसो रेणो, भरत, शत्रुघ्न, राम, लक्ष्मण। हा। ये विभीषणेन भाई जाणते हिंडे, विभीषण दुश्मनी छ। वाह। भाईर केनोनी वात। हा। हैं? वाह। करतानी एक भजन बोलू छु अन कार्यक्रम रद्द वाळो छु। वाह, वाह। फिर हा। करतानी संत में चले गए। हैं? हा। आजे रेणु माई भाईरा दीवाना। आजे रेणु माई भाईरा दीवाना। हम खराब बोले का यात्रा वेळा? आहा। बोले कोनी? आहा। सुखदेव महाराज केला तमेन टाळी बजाव, टाळी बजान चले गे। चले गे, चले गे। का? हा? आचो ज्ञान देगो तमेन। वाह। ओती सदरच मनक्या। हा? हमेती सदरेनी। वाह, वाह। खर वात कूचु महाराज। हा? तू केला करन तम केला गे। पिढीन काही दो। वाह। करतानी विषय पे एक भजन बोले वाळो छु। हा। करतानी संत केन चले फिर म कोनी केरे। काय? भाई भाई ते राम लक्ष्मण। कोनी महाराज। हा। खर बात केरो थोडा। हा। सत्य बात बोले, आउट। चले गे, चले गे। कळगी बात? हा, काई तांडो सदारे वाळच। काई तांडो सदारा? नाही भ्या, काई ज्ञान बोला हम। काई साहेब? हा। खर बात बोले लोक। चले गे रे, चले गे। परभाती रात चालू छ। हा। हा। करताणी म ऊच पार्ट्याले मेलो छू म। हा। काई करे वाळा छा? पण तू कनी कनस महाराज यार काई चुकरोच करन ताणी। हा, हा, हा। तमार वात सांभळो, लोक चले गे। शाबास। बस केर सांभळणो। हा। तू ई भजन बोलो करन नाना सोगो। सोगो देख, सोगो। नाना सोगो। देखो। हात वातेर जा। पेनार भाई आसे रे, एकमेकेर मान पान रे काढ। नानक्याती नानक्या, मोठेती मोठो, नानक्या जर आवगो तो मोठो कोनी थांबा, मोठो जर दिखागो तो नानक्या कोनी थांबा। हा। काई काका? वाह। अब तू बंद कर दे। अन अब भाई भाई गळेम गळो घाले हिंडते हिंडच। वाह। पण संत केन चले का? हा? हा? काय बिरो? हा। पेनारी रीता भुलगे होता, भुलगे होता। खर वातेर मारच। वाह। खर वातेर मरण छ बिरो। खरेच। का मरण छ बिरो? आगडी भाई भाई बहीण के एकेमेकेर मान रखाड। हा। भाई भाई। हा। एकेमेकेर समान रखाड। रखाड, रखाड। एकेमेकेर इज्जत कर। हा बरं। बिरो। हा। आ भाई भाई दुश्मनी लागे रे। वे लागे, भाई भाई दुश्मनी लागे काका। वेगे, वेगे। दुश्मन एरेच करताणी साधु संत केन चले गे। काय केरो छो? सेवा छूट चली गी। आब रेगोचच काई। आहा। काई रेगोच बिरो? काई करू? हैं? हा। रात गई? बात गई। बात गई। बिरो? हा। हिटलर छोरार नाम के दू काई? हा, कमत रे। हा, कमत। हैं? मार ब्या का हुबोच परती। हा, एंडो छु काई? लोकर फुकटी है। हानू छ काई? हानू छ काई आता? हा। हा, कारण संत कच प्रेम लेणु, प्रेम देणु। प्रेम लेणु, प्रेम देणु, प्रेम देणु बात सारी जगेन शिकाणु भ्याव। वाह। एकेमेकेर प्रेमेती, प्रेमेती जर बोलेनी, मनक्या, मनक्या कन आवच रे, मनक्या, मनक्या कन आवच, पण खर वात जमरीच काई? ये बात के लागे, लोक घर सोयन चले गे। वाह। जनार कळे करो तो लोक गदगद कर हसरे थी। वाह, वाह। बस खर वात जमरीच काई? जमेन, जमेन। तो मन भांडजो मत, का केरो छु? म जग बोलू छु, म खरो बोलू छु, म फक्त पब्लिकेर मनोरंजन करे पुरता छु महाराज। म काय अतरा ज्ञानी छेनी, म अतरा ज्ञानी छेनी, फक्त मनोरंजन वास्ता महाराज छु म। शाबास। करताणी का केरो छु? तम के लागे कर ई बात बोलो छु, दबा दिने। हा। कार्यक्रम करना के रे। वो देखू छु, जू चाले तो जू चाले देते जाओ। भजन्यान काही बोलते मजा, आबे लोक पिसा जर तनी हमेन पिसा, तरी 5-5 हजार रुपया वाळ, हमेन 5-5 हजार रुपया। ये वाळ रे महाराज। हा। रुपया कोनी येई दिने रे, तम कमाल कर रोज मत ना। हा, बडा। का हा? हा। कशी दे रे ते? कशी दे रे ते? वही बंद करा ना। वही बंद करा ना के? काई पुरो कोनी रे महाराज का? हा, फक्त जे काई वर्गणी वच, वर भरोसे का 7-8, 8-8, 10-10 हजार रुपया गाडी लेलेच, दुसऱ्यान काई सकरन ताणी। वा। हैं? पछा घर गेक नगे, घर गेक नगे, बाई खिसो खोकळोच रे, खिसो खोकळोच आंगडी। कू बाटी धामेना। करन संत मंत केन चलेगे। हा। चलगो मनक्या आयेनी ओटो। चलगो मनक्या आयेनी होटो। जवरासीरो फेरो छ घणो मोटो। जवरासीरो फेरो छ घणो मोटो। चलगी याडी आयेनी होटो। याडी लेजो केरी छ। ले जाओ, ले जाओ, तम अब ले जाओ नी आओ। हीरो? हा। अब तम लास्ट बात केजो। हा। तम का बेटे छो? लास्ट, हा, एक लास्टच बात छ। तम का बरेगे छो? हा। म वळखूच तमेन। छो टाइम देनी। हा, हा। छोरी विषय छेनी। अब तमेन घर सोयेन जागा छी काई को करान बेटे छो तम, अब तम जाओ, हमेन मोकळो कर दो। वाह। हा। हा, तम पामणा छो काई को। हा, तम पामणा जात सतारे जाब। उज कोनी, संत केन चलेगे। काई? चलगो मनक्या आयेनी होटो। जवरासीरो फेरो छ घणो मोटो। जवरासीरो फेरो छ घणो मोटो। काई क्या गणेश महाराज, घर जावच क जाईनी? वा, वा, वा। काई क्या? हा? भरोसो छेनी रे, छेनी। संग भंगूर छ रे। छ रे, छ। संग? हा? भंगूर छ? वा। का एक फुगा नाही छ? हा। फुगा फुटगो। वा, वा। खडे पडगो। चलो गो। जसो चल जावच रे माई। हा। संत काई केरे छ? काई? एका एका येऊनी। कोटी कोटी फेरो। बोल, बोल। नाटकार ताई लावो मानवेर धारो। हा, हा। तांडेवाळे, तांडेवाळे दिव्या बोलला मीठो। वातेलार वात ध्यान आवगी पिरो। लास्ट बात केन चल जाऊ तमेन। सस्या बेटो हेरो। सस्या बेटो हेरो। हा। हा? काय होतो? काहीच नाही, हमार वात। तमार वात छ? हा। हा। आ बेटो हेरो सस्या। हा। आ वोपर जको सागुनार पान पडगो। हा। पडगो, पडगो। सागुनार पान? पडगो। पडगो। हा। सस्या धास पिरो। वा। वात केन पुरेनी। हा बर। सस्यान वाटो मारू छी त्या बाळ। पडगो। सस्या धासो। वा। आ वोन देख लिदे कोण? हा। साळ्या। शाबास। कोण देख लिदो? साळ्या। साळ्या। साळ्या विचारे। हा। सस्या। का धासरा छी रा? बचना है तो। हा, भागो। मरना है तो। हा, रुको। अब साळ्या मरेर धाकी तो कोण ना धासा? हाव नी। साळ्या धाटे। साळ्या सस्यार आंग। पिरो? हा। अब धाटे। वा, वा। दिगदी चरी वाटे। हा। हा। दिगदी। दिगदी चरी। हा। वंदर कोण केरो तुकी मासुरी? हा। पिरो? हा। दिगदी चरी। वा, वा। अब गदी साळ्यान विचारी। हा, साळ्या हो। अब एक गदी केरी भेना। हा। आपण खड खाऊ करा केला, काय विचारे काम छे, म्हणून धासे देन केला। वा, वा। कोणी मन विचारे समज, न विचारे नानकी गदी हेटेर केला। वा। विचारे समज, विचारे। वा। आ विचारी, हा। साळ्यान, साळ्या। का धासरा छी रा? मासी, हा। विचारे हे तो सस्यान विचार केला। हा, लारा सस्यान विचार केला, सस्या। बारक्यासे सस्यान विचार केला। सस्या, सस्या, का धासरो छी? हा। बचना है तो भागो। मरना है तो हा, रुको के लागो। गदी काय होण्यात असंच काय? हा। पिरो। हा। दी वागण चररी वाटे। वा, वा। वागण इचारी। हा। बाप रे कला। वागणेर डिलेप केला ससियान साळियान गदा। वा, वा। गदी अशी? काई करू केला आब? हा। हिरो विचारे वागेन कचा। हा। वागण एक विचारच गदीन। काई छ केला? हा। काई छेनी। ससियान विचार केला, ससियान। वा, वा। ससियान विचारी वागणने। काई छ? बचना है तो भागो रा। रुकना है तो। हा। गदीर सवय। लात मारेर। वागणे मुंडो फोड नाकी भेना। वा, वा। ये लात मारच भेन मनक्यान पडो पडो मस्त रीजो। हा। करतानी संत केन चले गे। हा। हा। कारण संत कसं बिरो? काय? मग कोनी केरो? हा, हा। हा, केरो जो। का? संत लग 84। अरे ताणी आयो। बोल, बोल। मळो जनम तोर काई तोर पायो। आहा। ए, हा। बोल, बोल। हा। ए, हा। मीठो बोला, मीठो बोला बियारा, आये नी को। जाय दत्ता भजनेन आयचो, गुंडांसोबत लिहायचो। सेवा भायाचं। काई? सेवा भायाचं रे। असो? अरे गुंडाचं काय? अरे गुंडा नाही काही, तमार मुंडा आहे रे, काही कमाल करू। हा, दाढी देखली रे? तो कोई हात लगाय नाही। खरोच, होतीच बचरोच तू। येती? जो दिका कोनी बोली तो। हा। येतीच कोनी बोली हो। ना तू उठले जा। दाढी दी बांधले जा रे ना। हिरो? हा। पण डर लागच बे ना? हा, मस्त। हा, सवार जान बळा गिळावर दाढी गिडी। हा। मार कधी 50 आगाऊ लेलं। हा। मग ओसो धंदो मात्र काढी मार कधी। हा, हा, हा। हा? हा। लग 84। हा, हा, हा। ए, बोल, बोल। चलो, काय बोलतो का हो? अरे, दाढी आहे। वा भाई वा। मळो जनम तोर काई तोर पायो। हा, हा, हा। ए, ओ। बोलायला मिठो आहे नी थोडो। ये ज्ञानेरी वात महाराज। ये आची वात। आची वातेम देख। हा, उचकुचू ध्याने माते तो आची वातेम देख। हवा। आची वातेम मरण छ, म 25 वेळा के दिनो तमेन। अच्छा, अच्छा। जसो चालच वसो चाले देते जा। हा। काल खुर्ची पाय बेठो होता, खुर्ची पाय। हा। पण डोकरा केरो तो काय घेतो, मग भजन्याचो काही जो गेला आहे। हवा। कारण पार्ट बदलार काम पडो। का? लोक आचो इकच आहे आणि भला इकच। लोक भांडायचे पण आमे। हा। का? कळरो कोनी लोकून हाई करेर करताणी। कर साधु संत केन चले, मा अबे लोग बोलो, अबे लोग बोलो। कार्यक्रम को धन्यवाद, धन्यवाद। अरे कोण डबल आई नी काही मजा? काही टाइम देखन लगाऊ छु मा। अनुच वीणा वाळी माओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक।